बचयो पहुंचो अची पहुतो वरी मेहरबानी साईं गोड़ खाल सियाल साहब जन जी वरी मेहरबानी हो महबूब बचयो पहुंचो अची पहुतो तनूर हुई वाट बची पहुतो हिन हाल में ॾिसी गम न कर तो वट त बहर हाल अची पहुतो जेड़ो असांखे समझो आहे अव्हां जेड़ो असांखे समझो आहे अव्हां रब जाने असी एड़ा माण्हू ना ओ मौला जाने असी एड़ा माण्हू ना आहियूं अञा असांखे परखियो नाहे अव्हां अञा असांखे परखियो नाहे अव्हां रब जाने असी एड़ा माण्हू ना आहियूं ओ मौला जाने असी एड़ा माण्हू ना आहियूं जेड़ो असांखे समझो आहे अव्हां जेड़ो असांखे समझो आहे अव्हां रब जाने असी एड़ा माण्हू ना आहियूं ओ मौला जाने असी एड़ा माण्हू ना आहियूं अञा असांखे परखियो नाहे अव्हां अञा असांखे परखियो नाहे अव्हां रब जाने असी एड़ा माण्हू ना आहियूं ओ मौला जाने असी एड़ा माण्हू ना आहियूं संगत में सिर ॾियण वारा आहियूं अव्हां वांगे कंदा न किनारा आहियूं असी संगत में सिर ॾियण वारा आहियूं अव्हां वांगे कंदा न किनारा आहियूं जेको असां लाइ सोचो आहे अव्हां जेको असां लाइ सोचो आहे अव्हां रब जाने असी एड़ा माण्हू ना ओ मौला जाने असी एड़ा माण्हू ना आहियूं जेड़ो असांखे समझो आहे अव्हां जेड़ो असांखे समझो आहे अव्हां रब जाने असी एड़ा माण्हू ना आहियूं ओ मौला जाने असी एड़ा माण्हू ना आहियूं सोहाना सचो पंजो साॻिया आहियूं अव्हां खां नज़रो बि बदिलिया आहियूं असी सोहाना सचो पंजो साॻिया आहियूं अव्हां खां नज़रो बि बदिलिया आहियूं मोह असां खां मटियो आहे अव्हां मोह असां खां मटियो आहे अव्हां रब जाने असी एड़ा माण्हू ना आहियूं ओ मौला जाने असी एड़ा माण्हू ना आहियूं जेड़ो असांखे समझो आहे अव्हां जेड़ो असांखे समझो आहे अव्हां रब जाने असी एड़ा माण्हू ना आहियूं ओ
सतई असां ते अव्हां जो नाराज़ क्यों सहूं था के अव्हां जो बेवाजिबियूं सतई असां ते अव्हां जो नाराज़ क्यों सहूं था के अव्हां जो बेवाजिबियूं सतई ज़ाहे टके छिड़कियो आहे अव्हां सतई ज़ाहे टके छिड़कियो आहे अव्हां रब जाने असीं अहिड़ा माण्हू न ओ मौला जाने असीं अहिड़ा माण्हू न जहिड़ो असांखे सम्झो आहे अव्हां जहिड़ो असांखे सम्झो आहे अव्हां रब जाने असीं अहिड़ा माण्हू न ओ मौला जाने असीं अहिड़ा माण्हू न आहियूं अञा असांखे परखियो नाहे अव्हां अञा असांखे परखियो नाहे अव्हां रब जाने असीं अहिड़ा माण्हू न आहियूं ओ मौला जाने असीं अहिड़ा माण्हू न आहियूं सतई असां ते अव्हां जो नाराज़ क्यों सहूं था के अव्हां जो बेवाजिबियूं सतई असां ते अव्हां जो नाराज़ क्यों सहूं था के अव्हां जो बेवाजिबियूं सतई ज़ाहे टके छिड़कियो आहे अव्हां सतई ज़ाहे टके छिड़कियो आहे अव्हां रब जाने असीं अहिड़ा माण्हू न आहियूं ओ मौला जाने असीं अहिड़ा माण्हू न आहियूं सतई ज़ाहे टके छिड़कियो आहे अव्हां सतई ज़ाहे टके छिड़कियो आहे अव्हां रब जाने असीं अहिड़ा माण्हू न आहियूं ओ अल्लाह जाने असीं अहिड़ा माण्हू न आहियूं जहिड़ो असांखे सम्झो आहे अव्हां जहिड़ो असांखे सम्झो आहे अव्हां